विरासत। मिलजुल के कुछ काम करे, मिलजुल के कुछ काम करे, अब अपन मगही भाषाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषाला मिलजुल के कुछ काम करे, मिलजुल के कुछ काम करे, अपन मगही भाषाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषाला उत्थान करेला मगही भाषा के चलल कई कार्यक्रम। स्कूल कॉलेज में भी हो गए मगही भाषा पाठ्यक्रम। अष्टम सूची में शामिल होत, अष्टम सूची में शामिल होत लगल यही आशाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषाला परिषद के चलल जागरूकता अभियान हो। मगही भाषा गूंज रहले देखे विश्व जहान हो। विश्व मगही परिषद संवाद में, विश्व मगही परिषद संवाद साझा मगही भाषाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषाला अंतरराष्ट्रीय चौपाल हो देखा मगही सुर संगम। गांव शहर में मगही बोला कराना कोई लाज शरम। भरत नगेंद्र कमल बाबू, भरत नगेंद्र कमल बाबू काम करे लोक भाषाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषाला मॉरिशस, दुबई, रसिया, फिजी, अमेरिका, इंग्लैंड में, श्रीलंका, नेपाल, भूटान, तिरनाली, थाईलैंड में आवाज उठल भारत में, आवाज उठल भारत में। मगही मूल भाषाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषाला मिलजुल के कुछ काम करे, मिलजुल के कुछ काम करे, अपन मगही भाषाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषाला सबके दिल में अभिलाषा हो। अपन मगही भाषा